आप लोगन के बेटा गरीबों का मसीहा और युवाओं का साथ देने वाला, जेकर नाम प्रमोद सिंह यादव बा, पूर्व चेयरमैन रहलन भैया हो। जेकर पत्नी मधु यादव कुदरा प्रखंड भाग 1 से चुनाव लड़ल बाड़ी। हम गायक धर्मजीत यादव यह कहब, भैया बहिनी माई चाचा चाची लोगन से यह कहब कि आप लोग एक एक वोट दे करके मधु यादव के लोग जीतैया और भारी मत से लोग विजयी बनैया। आप लोगन के क्षेत्र में विकास करियन। इनकर इच्छा बा कि अपने क्षेत्र में मैं जनता के सेवा करूं। आप लोगन के काम करियन।